गुरु के हाथ में देखा, वो देख कटोरा हवे विष के। वो मोहिनी हरे ना? कहाँ है मोहिनी? जो हरे थे। हाँ, वही दे है। मोहिनी? हाँ। नहीं। बात है। संगवारी हो, देख लो, ब्रह्मा भगवान ला विष्णु भगवान के नाभि से निकले हे। भगवान के पैर दबात हे। दिल ला छू दी। तो चला संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। अब सीधा मिलथन थोड़ा देर में। तो संगवारी हो, ये तरफ स्कूल वाले लइका मन ह पिकनिक में आए रहिस, ते मन पूरा अभी लंच करे बर बैठा थे वे। कछुआ देखे बर संगवारी हो एकदम ये करत हे, तू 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 बोलत हे उही ला। चलो न तो, चलो। चुप। चुप। हाँ, इतना चालू। तो एकदम जल्दी जल्दी करा संगवारी हो, देखो ना, पहली बार आन तब घुमाए बर। ऐसे गंदा गिर। ए दे, हाँ। चलो, अब बैग ला पकड़ ले है। अरे। ये संगवारी हो, सूर्योदय डूबे के समय हो गए हे। ये जगह ला देखा ना। हाँ, ओकर बारे में डिटेल से बताया। बता नहीं सकती। संगवारी हो, देख, शिव भगवान के हाथ में देखा, वो देख कटोरा हवे विष के। वो मोहिनी हरे ना? कहाँ है मोहिनी? जो हरे थे। हाँ, वही दे है। मोहिनी? हाँ। नहीं। हाँ, ओकर रूप धर के आथे ना। एती राक्षस हे, एती देवता गण हे। ये दे, ये दे। ये हरे संगवारी हो समुद्र मंथन के। राक्षस मन पास वो दे अमृत करके पिए ला आही बोले। अपनो पीथे न जी। ये है संगवारी हो समुद्र मंथन, मोहिनी और शेष नाग हा बीच में है। ये देखो संगवारी हो, समुद्र मंथन, छत्तीसगढ़ स्वतंत्रता सेनानी। ये देखो, ये हे। आ दे, सुआ नाचा संगवारी हो। लबू, सुआ नाचत हे किथा। चला संगवारी हो, चला। है? जबरदस्त, जबरदस्त है, लेकिन ना ते है नजारा है। ये संगवारी हो, पूरा चारों कोती पानी पानी कहा था ना, ये देख ला, पूरा पानी पानी है। देख ला, पानी में ओकर चित्र डबल दिखत ऊपर नीचे। ये देख, जबरदस्त बना है ना ते। वाह, दिल खुश हो गए। तो चला संगवारी हो, चलथन अब ना जी। हाँ, आगे वीडियो कंटिन्यू यही करही संगवारी हो। अभी सौंपत था ये जी। ये स्कूल वाले लइका मन वीडियो बनात रहिस। अब अगली बार बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाबो, ठीक है? हाँ, टाइम निकाल के ना, थोड़ा अच्छा से टाइम में आबो एक जुहरे से। मैं बैठे बैठे के। ये देखो संगवारी हो, ये दे तरफ से पुल ला, ये दे हाथ में एकदम पकड़े रहे तैसे दिखत पूरा नजारा। अब घर जाबो, बस हो गए संगवारी, अतने घूमो, पूरा गोल भाव घूमबो त एकदम थोड़ा शाम हो जाए, घर भी जाना है हमन ला, तेकर वजह से। ये दे। हाँ, हाँ। कौन सी चीज? अउ कुछ भुलात हन करके लेगा, देख लो। हाँ, संगवारी हो, कुछ दिखाते हैं। हाँ, संगवारी, चल। ते तको बार आए नहीं, तब कैसे जाना? Follow me, follow me. हाँ, हाँ, फॉलो करा था ना तोला। मेरे पीछे पीछे आ, मेरे पीछे पीछे। पीछे। पापा का कितना? मेरे पीछे पीछे आ। संगवारी हो, ए तरफ लेगत हंव आप मन ला, विष्णु भगवान अइसे मस्त शेष नाग में सोए हवय। अच्छा। और लक्ष्मी माता ओकर जगह हवे कि नहीं, ओकर पैर दबाथे ते वाले हवे कि नहीं, वो देखला आथन। हाँ, हाँ, चल। आ संगवारी, जल्दी से, उठो, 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 उठो। वहाँ बतख है, मुर्गी, मुर्गी, मुर्गी। कहाँ? मुर्गी, बतख, बतख, बतख। हाँ, दाना दे तेल खावत हे यार। देखे संगवारी मंदिर के बाहर। ये तरफ देखो संगवारी हो। ये देखो, पास से देखो संगवारी हो, ये दे विष्णु हर। संगवारी हो, मैं बतात हूँ आप मन ला। ये पूरा हिला उला लेते संगवारी हो। ये विष्णु भगवान है और माता, कौन से माता है? लक्ष्मी माता रे, लक्ष्मी माता ये बेचारा, बेचारी है, विष्णु भगवान के पैर दबाथे। संगवारी हो, देख लो, ब्रह्मा भगवान ला विष्णु भगवान के नाभि से निकले हे। ये देखो, ये देख जी, ब्रह्मा भगवान विष्णु भगवान के ना नाभि से निकले हे। अच्छा। हाँ। हाँ यार, मैं पहली बार देखा था। देखा संगवारी हो, अउ शेष नाग में विराजमान हवय। अउ देखा पूरा इतना समुद्र से, मतलब ये पूरा ये हरे संगवारी हो, एक न बहुत बड़ा तालाब हरे। ये है ना, बड़े तरिया जो है ना, ते इसने टाइप थोड़ा है ना। हाँ, हाँ। ड्रोन उड़ा थे। उड़न दे। तो संगवारी हो, ये नज़ारा जबरदस्त है। माता हा भगवान के पैर दबात हे। दिल ला छू दिस। तो चला संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। अब सीधा मिलथन थोड़ा देर में। हाँ। तो संगवारी हो, अब हमन जात हन घर। ये दे, एमे लास्ट एंडिंग हमन आ गे हन दरवाजा मेरा। तो आज के ब्लॉग ला यही पास खत्म करबो संगवारी हो। देखो ये दे लास्ट द्वार में आ गे हन। अभी हमन घर जात हन संगवारी हो। हमन आए रहे संगवारी हो, 3:30 बजे के आए रहे हन, अउ अभी बज गए 5:30 बजे थे संगवारी हो। तो घूमत घूमत एकदम टाइम हो गए थे, सब्बे झन हमन घूम फिर के यही जगह आए। तो आज के ब्लॉग ला यही खत्म करत हन। अच्छा लगिस होही वीडियो तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अउ हाँ, कौन कौन हा इहाँ आए हवा माता कौशल्या मंदिर दर्शन करे बर, तहू कमेंट सेक्शन में लिख के जरूर बताहू संगवारी हो। ठीक है। खा बेटा, चल। तो ठीक है संगवारी, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। अउ देखथन ये वाले ब्लॉग के पार्ट में बनथे, दो पार्ट में बनथे, तब आप मन ह देख लो, ठीक है। वीडियो एंजॉय करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ देखो संगवारी हो, ये तरफ स्कूल वाले लइका मन ह पिकनिक में आए रहिस, ते मन पूरा अभी लंच करे बर बैठा थे वे, घूम फिर के ये दे मस्त। ठीक है फिर संगवारी हो।